ये बात कही, न्यू कहने लगा, "पिताजी, मुझे शादी की कोई जरूरत नहीं।" "अच्छा बेटे, ज्यादा टाइम वेस्ट मत करो, आपकी माता आपके लिए, आपके दर्शनों के लिए बहुत काफी देर से तड़फ रही है, यानी कि 12 साल से तड़फ रही है मेरी माँ, जाओ और अपनी माँ के दर्शन करो।" पूर्णमल वहां से चल करके विचार लगाया, अगर तू अपनी जननी माँ के पास में चला गया तो तेरी मौसी बहुत तकलीफ मानेगी। हो न हो, जननी माँ से पहले तू अपनी मौसी के दर्शन करो। और पूर्णमल वहां से चल के अपनी मौसी के महल के सामने आ जाता है। उधर से कौन वो बांदी, आवाज सुनी पूर्णमल की, बांदी नीचे आई। बांदी कहने लगी, "कौन हो आप?" न्यू कहण लगा, "मैं पूर्णमल हूँ, मैं अपनी माँ के दर्शन के लिए आया हूँ।" बांदी बहुत खुशी में भर के ऊपर गई, न्यू कहण लगी, "राणी साहब, तेरा बेटा पूर्णमल तेरे दर्शनों के लिए दरवाजे के ऊपर खड़ा है, जल्दी से जाओ और बेटे के दर्शन करो और अपने कराओ।" तो कौन वो उसकी मौसी नूणा दे एकदम से चलती है, अपने हिसाब किताब से हाथ में थाल ले लिया पुत्र का आरता करने के लिए कि पुत्र के टीका लगाऊंगी और उसका आरता करूंगी। लेकिन जब चली, जब विचार कुछ और थे, जब पूर्णमल के पास में आई तो विचार बदल गए और राणी नूणा दे के बताने लगी। हाँ, न्यू बोली, बेटे की सुण बाजी आई, वा तो 10-15 डंग धर के पूर्णमल के दर्श करण की समय मेली सै मर के। बेटे की सुण बाजी आई, 10-15 डंग धर के, पूर्णमल के दर्श करण की समय मेली सै मर के। भाई रे, वाह। रे पहलम ते राणी के दिल पे ख्याल नहीं था घलदा, ड्योढ़ी ऊपर खड़्या देख्या जैसे बनवासी का चंदा। पूर्णमल को रूप सवायो, राणी का रंग मंदा। अरे पकड़ कालजा तड़फण लगी। ओ पकड़ कालजा तड़फण लगी। पड़्या इश्क का फंदा, अरे जैसे किसी शिकारी ने, जैसे किसी शिकारी ने दिया मार दोगाड़ा भर के, पूर्णमल के दर्श करण की समय मेली सै मर के। बेटे की सुण बाजी आई, 10-15 डंग धर के, पूर्णमल के दर्श करण की समय मेली सै मर के। हाय समय मेली सै मर के। भाई हो। भाई रे। अरे इश्क निशाना, इश्क निशाना लग्या जिगर पे, मुश्किल मिले दवाई। बेटे आला ख्याल भूलगी, कुछ न दिया दिखाई। पीठ फेर के होई खड़ी झट, बहू बन के शर्माई। जय करती, वा ते तिरछा घूंघट करके। भाई रे, हो, हो। ओए बेमतले, ओए बेमत ने बुरी धर ली, जणू कुण सी करणी देगी, कौण हाथ पकड़ के काढण लगा, जान फंद में फेगी। बूढ़ा बालम के गुल ला दी, कसर बाग में लेगी। पूरणमल ते मेल करूं, ओ पूरणमल ते मेल करूं, मैं भूल के बेटा कहेगी, धके बेटे आला परभराम, हाँ बेटे आला। तू मत ना कढ़ाइए फिर के, पूरणमल के दर्श करण की समझ ले संभल के। बेटे की सुणे बाजी आई, 10-15 दिन करके। अरे के लक्ष्मी तै न पार बसती, दाल बतेरी जगह। सच्चे प्रेमी प्रेम करे और नहीं वे दीन जगे। ब्रजपति ने देख प्राण मेरे, सौ सौ कोस भागे। मेरी इस बैरी ते जोट मिले, इस बैरी ते जोट मिले। हम ससुर बहू से लगे, यो ते ब्रजपति मेरी जवान अवस्था। हाँ, ब्रजपति मेरी जवान अवस्था। आ न्यू के मर्यादा घर के, पूरणमल के दर्श करण की समझ ले संभल के। हाय, संभल संभल।